राजा राजा पे। अच्छा करेला हमके सब सब बहिया में गरमी में गरम भइल रतन भैया गर्मी त यहाँ लगत नहीं थे तेकरा के हम तनी से पलट दी का कि ठंडा में ठंडा भइल कि ठंडी में ठंडा भइल आ हमरो मसीह तो गाना में कहले बानी कि लगवा दी कमरा में एसी है बाल तब अभी हीटर लगवावे के बारी आ गइल बा कि ठंडी में ठंडा भइल आ हमरो मसीह आज तू बाबू काहे अब कार्यक्रम के समापन बा एकरा बाद आरामे आराम बा आज तनी अब जौन तनी सी गावे नाचे के बाद जौन इतना ठंडा में लोग सिकुड़ सिकुड़ देखा था हमनी की तो नाच गा के गरम हो जाता नहीं जा कि ठंडी में ठंडा भइल रउआ कैसन गाना खोज देनी आ हमरो मसीह लगवाई दो ना कमरा में हीटर रे बालम लगवाई दो ना कमरा में हीटर रे बालम ठंडी में ठंडा भइल हमरो मसीह ठंडी में ठंडा भइल हमरो मसीह लगवाई दो ना कमरा में हीटर रे बालम लगवाई दो ना कमरा में हीटर रे बालम ठंडी में देह कपका पाला हो ऊपर से सट के तू सुत जाला हो ठंडी में देह कपका पाला हो ऊपर से सट के तू सुत जाला हो ऐसने में जमी कैसे पेट वाला से ऐसने में जमी कैसे पेट वाला से ना छोटे बाबा हाँ आई ना अब हम तो तोहरे जोरे नाचो हम सुनी जाना तनी काहे वो इंजीनियर साहब बड़े कहले कि दू गो वीडियो बनावे का दोस्तन के दिखावे हम सक्सेस नहीं है तबीयत ठीक नहीं है अरे का हो गइल प्रेग्नेंट बड़ा हां प्रेग्नेंट बने है ना आवा ना भाई ना तो डिलीवरी ना हो जाई एठी आई ना भी हमारा लगला हीरो बने हीरो हम ना है लगला हीरो बने भाव खाए ए राजा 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 और करे जा में समाजा
अरे हटा ना ऐसे ना जाइए। अरे नहीं होगा हमसे। अरे होगा भाई कि बहिया में अरे कस के सैया नहीं क्या होता हमारा से नहीं जा सकता। देखिए देखिए कहत है आई आई ए जी नहीं होगा हमसे। अरे हो जाएगा थोड़ा सा। अरे मजाक कहाँ करत रे ये लोग एंटरटेन करत रे भैया आई आ बा अरे मूड हम बनाओ तनी है छोड़ो है छोड़ दो है छोड़ दो जना तब पिस्टल ले ले बड़े बाबा ना पिछवा आई आई ए राजा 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 कर जब समझा उठला तनी गोरा भेटाई खूब मजा ए राजा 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 कर जब समझा भेटाई खूब मजा। एक एक खोल के एक एक खोली पहले एक एक खोली ना इनके गर्मी देखिए भैया गार्जियन बोलता है रउआ सुपरस्टार कपिल शर्मा के बाद बानी। आई किसकी जवानी किसको मिलेगी उसको मिलेगी उसको मिलेगी। आई आई ऐसे ऐसे आहा कि आई अब आंटी की बारी आई कंवरिया रुकी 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 भैया भैया राजा राजा पे अच्छा आहा डाड़ा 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 करेला हमके सब सब बहिया में क्या बात है। लेकिन आपके लिए भैया एक मिनट ये हमारे भसुर बाड़े ना कलयुगी भसुर बाड़े आई जवानी सर में आई जवानी सर पे मेरे तेरे बिना करूं जवानी तेरा रंग आई सुन ली समन कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम। लेकिन कहे के बाका ई जवनिया भइल बदारू जवनिया भइल बदारू
कोई पिए वाला बाका जवनिया भइल बा दारू कोई पिए वाला बाका मस्ती में मस्त बानी पी के जिए वाला बाका मस्ती में मस्त बानी पी के जिए वाला बाका हाय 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 जवनिया भइल बा दारू हाउ देखा जवनिया भइल बा दारू कोई पिए वाला बाका जवनिया भइल बा दारू कोई पिए वाला बाका ई लोग इतना प्यार करेला बाबा तोहके कि तोहके उदास कोई देख ही ना सकत तब लव यू बाबा लव यू भसुर जी लव यू उपाध्याय जी आई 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 क्या बात है लेकिन दूर से दीजिए ना आप तो भसुर लगेंगे ना कितना सुंदर एगो गीत गाओ तुम हेलो